28 मई 2023 के देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी देश के नतून संसद भवन देले रहलन। भारत के नतून संसद भवन पर पूरा दुनिया बात करता। इजराइल तो एक तारीफ कईबे कैलस, लेकिन डेनमार्क के राजदूत संसद भवन के अंदर से आके पूरा संसद भवन के भव्यता दिखला दिलन। अब ये चीज देख के पूरा दुनिया हैरान हो गई बा भाई। ऐसे तो चीन कभी भी हमनी के बड़ाई ना करेला, लेकिन नतून संसद भवन के सामने नरेंद्र मोदी के देख के चीन भी एकर बड़ाई कैले बावे। चीन के कम्युनिस्ट पार्टी के अखबार ग्लोबल टाइम भारत के बड़ाई में एगो लंबा चौड़ा लिस्टे लिख दिले बावे। उ लिस्ट का बा हम आप लोग के दिखावतानी। लिखल गईल बावे, वी मोरली इमोशनली सपोर्ट इंडियास डीकोलोनाइजेशन, ग्लोबल टाइम एडिटोरियल। एकर मतलब ई भइल कि हमनी की नीति और अपना भावनात्मक रूप से भारत के साथ बानी जा। काहे कि भारत गुलामी के प्रतीक जीवन रहे ओकरा के बहुत पीछे छोड़ के आगे बढ़त है। चीन के ज्यादातर लोग के मानल ई बात बावे कि जौन भारत के पुरानका संसद भवन रहे तेवन ब्रिटिश सरकार बनैले रहे और ई संसद भवन गुलामी के प्रतीक बावे। ओही से भारत अगर नतून संसद भवन बनैले बावे तो एकरा खातिर मतलब बहुत बहुत बधाई। लेकिन भारत ई गुलामी के प्रतीक के बहुत पीछे छोड़ के आगे बढ़ गइल बावे। चीन अपना रिपोर्ट में ई भी कहले बावे कि नतून संसद भवन एगो बिल्डिंग ना, आत्म भारत के एगो नतून सूर्य उदय बावे। आखिर चीन भारत कितना काहे तारीफ करता है, एकरा पीछे कुछ ना कुछ वजह तो होई। तो आवलो हम आप लोग के उ वजह बताओ तनी कि आखिर चीन भारत के इतना तारीफ काहे करता। काहे कि जब चीन इतना भारत के बड़ाई करता तो मन में शक तो पैदा जरूर होई ना। दरअसल कुछ ही दिन में भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी अमेरिका के दौरा पर जाए वाला बाड़न। भारत के प्रधानमंत्री और अमेरिका के राष्ट्रपति जो बाइडेन के बीच में जो अहम मुद्दा पर बात होखे वाला बावे उ बावे चीन। भारत और अमेरिका के ई डील हो जाता तो चाइना के ताइवान में, साउथ चाइना सी और ताइपी में पकड़ बहुत कमजोर हो जाए। चीन नहीं चाहत कि भारत को बहु पश्चिमी देश जीवन बड़ा सन उकुल से अपन संबंध अच्छा करे चाहे संबंध बढ़ाए। यही से चाइना अपन ग्लोबल टाइम एडिटोरियल में ई भी लिखले बावे कि हमनी के भारत के दोस्त होखला के नाते हमनी के भारत के एगो सुझाव दिहल चाहतनी जा कि भारत पश्चिमी देश के झांसा में ना आओ, काहे कि भारत खातिर ई ठीक नहीं है। अब आप ही लोग सोची, जौन एडिटोरियल में स्टार्टिंग में भारत के इतना तारीफ भई रहे, वही एडिटोरियल में आगे चल के भारत के पश्चिमी देश के मुद्दा उठा दिहल गइल बावे और नसीहत दिहल गइल बा कि भारत पश्चिमी देश से रिश्ता अपन संबंध ना बढ़ावे। आशा बा कि अब समझ में आ गई हुई आप लोग के कि चाइना आखिर भारत के इतना काहे तारीफ कैले रहला। अगर इन्फॉर्मेशन अच्छा लगल है तो वीडियो के लाइक कमेंट शेयर कर लो और हमारे चैनल ग्लोबल भोजपुरी न्यूज के सब्सक्राइब कर लो। मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर जय हिंद।